हे राम बणा ले सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। कल मैंने एक वीडियो बनाई थी कि माँ बाबू के बिना पीर छूट जा छोरी का, कि लाड प्यार तो भाई माँ बाबू के, पीर भाई भाभी का। कईयां के पेट में दर्द हो जा है कि या गलत बात सै। कई सही भी है कि भाई बाप की प्रॉपर्टी में बेटी का हिस्सा जरूर है, लेकिन बेटी नै बाप के घर में वो मान सम्मान नहीं मिल पाता जिसकी वो हकदार हुआ है। अगर दो भाई हैं, एक बाहण है, या तीन भाई हैं, एक बाहण है, या दो भाई दो बाहण है, कुछ भी ला ले, लेकिन जै बाहण का भी एक और भाई होता तो हिस्सा बंटता, उड़ै ही रह जाता। पर हम इस मैटर पे बात नहीं करेंगे। लेकिन जो ये पेट में दर्द हो जाए जिसका, जो नू कहैं बेटी बेटी, एक बात समझ में आ गई कि बेटी तो बोला पराया ही धन हुआ है, जरूरी थोड़ी ना बेटी नै भी हक मिला है। बेटी नै क्यां का हक, जब बेटी का ब्याह कर दिया, बेटी खातर इतना बढ़िया घर बार देख दिया, बेटी अपना कमाओ और खाओ, बेटी का के हक सै? तो भाई बेटी का हक नहीं होता, बेटी पराया धन हो है। क्योंकि हम छोटे छोटे सुणन लाग जाए इस बात नै कि ए बेटी नै यो बढ़िया खाणा ना दियो, बेटी तो पराया धन है, बेटी नै बढ़िया लत्ते ना दियो पहरण नै, बेटी तो पराया धन है। ये के करेगी पढ़ के, इन्नै जाणा तो आगले घर में है, ये बेटी तो आगले घर का बसावेगी, बेटी तो आगले घर की वंश बेल चलावेगी, बेटी तो पराया धन है। बेटी का न्यू मत करियो, बेटी का न्यू मत करियो, बेटी तो पराया धन है। एक काम करणा सीख ले, अगले घर में काम करणा, यू काम भी कर ले, यू काम भी कर ले, यू भी कर ले, नहीं तो ताने खुआओगी तुम्हारी तरह। बेटी तो पराया धन हो है। नू सुणते सुणते बड्डे हो गए थे, अर नू सुणते सुणते कि बेटी पराया धन हो है, छोरी पराया धन हो है, छोरी की मरोड़ ना करियो, छोरी तो पराया धन हो। दो छोरी होगी, ये घर का नाम तो ना चल्या। छोरा तो जरूरी होणा चाहिए, बेटी तो पराया धन है, या तो अपणा आगे चली जाएगी, फिर म्हारी वंश बेल क्यूकर चालेगी? ये बेटी तो पराया धन है। भाइयां की इतनी पूछ हो है, थाली बाजै छोरियां के होणे में, बेटी हो पराया धन। फिर वह बाळक वह बड्डे हो कन जब अपणे माँ बाबू का बांगड़ मारै है, फिर बेटी की याद आवै है कि ये बेटी पराया धन नहीं होती। बेटी के दिल में फिर भी रहम हो है। क्यों फिर बेटी इतनी पराई बणाई जावै है? और एक धीरे धीरे बचपन तै कहण लाग जा, हाँ, बेटी पराई हो है, बेटी पराई हो है, बेटी पराई हो है। एक दिन उसनै कति पराया कर दे। बेटी नै न्यू कह कह के पराया धन है, पराया धन है, पराए घर तै आई है, पराए घर में जाणा है। उसका कोई घर नहीं होता, बेटी का कोई घर नहीं हो पाता, बेटी किसे घर की नहीं हो पाती, ना पीर की ना सासरे की, क्योंकि बेटी तो पराया धन हुआ है। बहू पराया। माँ बाबू के मरे पाछे भाई भाभी चौखट कै ताळा क्यों ला ले हैं कि ना कदे छोरी बड़ जाए आड़ै आण के। माँ बाबू के मरते ही के साथ पीर की वा चौखट बंद हो जा है। उसकी दहलीज पे पां धरण तै पहले परमिशन लेणी पड़ै है, फोन करके पूछणा पड़ै है, हाँ आऊँ के ना आऊँ। जाण तै पहला पूछेंगे कद आवेगी, अर उड़े तै जाण तै पहला कद जावेगी, आवेगी अर जावेगी, ये दो ही शब्द पूछेंगे। कोई फोन करके न्यू नहीं कह के आज म्हारा जी कर रहा है, फेट जा। जिस तरिया माँ बैठी हो, बाबू बैठा हो, बाज बाज फोन करके न्यू कह देंगे, म्हारा जी उठ रहा है, आ जा, 2 दिन आ जा, 4 दिन, जिसा तेरा टाइम हो उसा आ जा। वह लाड चार प्यार जो हो, वो खत्म हो जा है, जरूरत खत्म हो जा है, एक आस खत्म हो जा है, एक माँ बेटी का प्यार खत्म हो जा है, एक बाप बेटी का दुलार खत्म हो जा है, पीर का वो लाड प्यार खत्म हो जा है जो माँ बाबू नै बेटी तै दिया था। उस टाइम न्यू समझ में आवा है कि बचपन तै न्यू कहण लागे थे बेटी पराया धन हो है, उस टाइम समझ में आ जाएगा सच में बेटी पराया धन हो है। इतना पराया धन हो है कि बेटी नै कोई पूछता नहीं। भले ही बेटी का क्याहें की कमी नहीं होती, लेकिन पीर की जो या चोट हो है ना, वा सब तै भारी हो है। फिर न्यू सोचे जा हैं कि आवेगी तो खर्चा करवावेगी, यू लेके जाएगी, वो लेके जाएगी, जबकि दे आओ चाहे अगला तै, लेकिन उनके भीतर का बेईमाना नहीं जावेगा कि ना, हम नहीं बुलावांगे। दो भाई हैं, एक बाहण है, तो उसनै भी न्यू सोचेंगे, वो ही बुला ले, मैं क्यों बुलाऊं? तीन भाई हैं, वह न्यू सोचेंगे, एक बार मेरा आ जाएगी, एक बार तेरे, एक बार आ जाएगी। न्यू सोच लो, साल में एक चक्कर कटेगा। इसी बांट ले हैं छोरियां, जिसको दो भाई दो बाहण है, एक एक बांट लेगा। कट्ठे भी नहीं होते बार त्योहार नै भी सारे बाहण भाई कट्ठे। जिस भाई की आंगली पकड़ के बाहण चालणा सीखी, वो ही भाई मुंह फेर के खड़ा हो जाए। जिस भाई के पैड़ां के में पैड़ धर के बाहण नै चालणा सीख्या, खेली, कूदी, बड़ी होई। वो भाई बाहण नै इस तरियां देखै है, जिस भाई की पैड़ां में पैड़ धर के चालणा सीख्या बाहण नै, वो भाई भी खड़्या होके इसा हो जा है जणू तो उस बेबे नै जाणता नहीं। जिस घर में धी बेटी का सम्मान नहीं होता ना, फिर भगवान भी उसका सम्मान कदे भी नहीं करता। लेकिन कोई भी नहीं समझता इस बात नै। अपणी बेटी प्यारी लागण लाग जा है, अपणे बेटे प्यारे लागण लाग जा है, लेकिन बाहण कदे भी प्यारी नहीं लागती। वा इतनी ही प्यारी है, इतना वा उस घर में पैदा हुई है, खेली है, कूदी है, उस टाइम तक, जब तक भाई भाभी की नहीं चंगुल में फंसता, या नू कह लो नशे पते में नहीं फंसता, या नू कह लो समाज नै देख देख के उस बुराई नै नहीं सीखता, जब तक भाई अपणा है। फिर भाई कति पराया हो जाए। वो ही भाई जिसनै आंगली पकड़ के बाहण तईं चालणा सिखाया, वो ही भाई फिर बाहण के दुश्मन बण जा है, बेईमान हो जा है। बाप मर जा, जमीन बाहण कै चढ़ जा, तो नू आग लागी रह, कदे बाहण थारी जमीन नै ना बेच दे। बहुत नकम्मी, वा एक आधी नकम्मी होगी जो जमीन बेच देगी, ना कोई भी बाहण अपणे भाई की जमीन नहीं बेचेगी। नाम का हक दिया है यो प्रॉपर्टी में कि बेटी भी बाप की प्रॉपर्टी में बराबर का हकदार है, लेकिन नहीं, कोई सी भी किताब में नहीं लिख्या, कहीं भी ऐसा नहीं है कि बाहण नै किसी की जमीन बेची हो। न्यू की न्यू अपणे भाई तै दिया हुआ है, फिर भी उन बाहणां का आदर नहीं होता। फिर भी न्यू हो जा है कि जमीन नहीं रही इनके नाम पे, और इनका जब माँ बाबू नहीं रहे आड़ै, तो भाई छोरियां का पीहर में कुछ नहीं रहा। तो म्हारे नाम के उड़ै कपाट बंद हो जा है, एक कहाणी खत्म हो जा है, एक कहा करें ना, एक चैप्टर खत्म हो जा है पीहर में छोरी का जो है। और भाई सब इसे नहीं होते, ये उन नकम्मे भाई भाभी की कहाणी है जो ये काम करें। भतेरे इसे भाई भाभी हैं कि माँ बाप के मरे पाछे उनकी याद भी नहीं आण देते, और उन तै भी ज्यादा प्यार करके दिखावें हैं, अपणे बालकां के जिस तरियां राखें हैं। किसे के लिए दिए तै किसे का टोटा कोनी आया करता। न्यू कहते ना, छोरियां तै दिए तै टोटा आ जा, छोरियां तै जितना दोगे ना, उस तै भी 100 गुणा भगवान थारे तै देगा। अपणी बाहण बेटियां नै मान सम्मान तै बुलाया करो, मान सम्मान तै उनके सीधे कोथली दिया करो, मान सम्मान तै बार त्योहार पर उनके बारणे जाया करो और अपणी बाहणां की बराबर में खड़े रहा करो। भाई, यो बाहण भाई का जो रिश्ता है ना, वो दुनिया में कित्ते भी इसा कोई पवित्र रिश्ता नहीं जो बाहण भाई का रिश्ता है। इस बाहण भाई के रिश्ते नै इतना भी बदनाम ना करो कि किसे नै, किसे बाहण नै किसे भाई पर विश्वास ना होवे। तो इस रिश्ते नै इतना भी खराब मत करो, इतना भी बेईमानी में मत वो करो कि सिर्फ पीसा और प्रॉपर्टी के चक्कर में। और भाई, माँ बाबू तो देखो न्यू बेरा किसके मर जाया करें। उन बेटियां नै न्यू देखो, उनके माँ बाबू में मर जा, हार जा कर अगल्यां का सासरा भी काम का ना हो तो फिर वही। तो भाई, वीडियो बढ़िया लागे तो लाइक कर दियो, नहीं तो वीडियो नै उड़ै ही छोड़ दियो, क्योंकि भाई अर बाहण का जो पवित्र रिश्ता है ना, उसनै इतना भी बदनाम ना करो कि बाहण का भाई पर तो विश्वास उठ जा। राम राम सारे बाहण भाइयां नै, सारी काकी ताइयां नै, राम राम।